जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। अभी मैं ह मुँह ला ऐसे बंद कर रहे हूँ संगवारी हो, अउ फिर मैं कहा आप मन के स्वागत कर लूँ, कहिके मुँह ला ऐसे खोल लिया हूँ, काबर की देखो एती नानू ह मसाला पीस पीस के देथे अउ मैं छानत जात हूँ, तो लास्ट बचे रहिस तेला एक बार अउ देथे, अउ छाने के बाद अब बची तब वो नहीं पिसावे। तो देखो एतका कन होए हे मसाला, खड़ी मसाला ये ह। स्पेशली बाबू ह बनवा के लाथे तखतपुर से, तो वही वाला, तो एला रख देथन इही में भर के, फिर जब काम पड़ही तो यही वाले मसाला ला यूज कर लेबो। तो बस ये दे, एला इसने मिला लो का छान देथो, है ना? देखो, तो आखिरी के जेन बची ना, अब वो नहीं पिसावे। तीन पैत, दू पैत के छाने वाला है, वही तीसरइया है। अरे वो लहसुन है। क्या कर लो चिट्टू? बड़ा बड़ा और छोटा छोटा। चिट्टू क्या रखा है? कुछ तो रखा है ना? ताकतवर चिट्टू। देखो, देखो, सब देखो मेरे चिट्टू का डांस। मैं तो सबको दिखाऊंगी, चिट्टू का डांस दिखाऊंगी। बाला, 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 शैतान का साला। तो अभी रात के समय होत रहिस हे, जीतू ह आ चुके हे अउ चिंटू ला मैं करवाए रहे हूँ एदे लिखाई पढ़ाई के काम। तो ओला मैं बोले रहे हूँ कि तोर बर बिस्किट लेके आही डैड ह, चल लिख कहिके। तो लिखे रहिस हे बेचारा, तो लिखवा के ओ मेर रखवाए रहे हूँ, डैड आही दिखाबे कहिके। तो ओही ला अपन डैड ला दिखात हे। अउ देख सकथो ओती बर खूंटी में लटके हे, जेती बर मतलब कपड़ा वाला हैंगर हे, ओ साइड रखा हे छोटे से बॉक्स। लाइट देख के आप मन समझ गए हो। तो ओला मैं मंगवाए हूँ, मोला बहुत दिन से मन रहिस हे ले बर, तो जीतू लेके आए हे। तो ओइम गाना लगाए हे ना, तो बस मस्ती करत हन। अउ जैसे कि मैं बोले रहे हूँ चिंटू ला कि तोर बर बिस्किट लेके आही, जब भी फोन आथे ना जीतू के, तो ओरियो बिस्किट लाबे डैड, ऐसे कहिथे। तो बिस्किट लेके आए हे ओकर बर, तो अपनो खाथे अउ साथ म सब कोई ला खवाथे। चलो, ये आदत अच्छा है ना कि लइका मन बांट के खाए ल सीख गे हे, तो ही बहुत अच्छा लगथे। फिर सुबह मुलाकात होथे, तो मैं पानी टेड़त हूँ बर्तन धोए बर। एती चिंटू बाबू साथ खेलत हे, अउ अब वो का करे के कोशिश करत हे, मैं नहीं समझ पात हूँ। ओ दे, घूमत हे वहाँ। फोरन के पूर्ति अलग काट के रखा, बाकी सब आलू काटी। नहीं, मुश्किल से एक आध 1.5 किलो ना। बस हो गए बेटी, हो गए, हो गए, हो गए। हो गए, हो गए, हो गए। अब पत्ता गोभी काट दो। पत्ता गोभी और भांटा ला। अब ओला तैयार करके रखा, मन नाश्ता पानी खाना देरी है, तो नाश्ता पानी करत हन। तो अभी 9 बज के 10 मिनट हो चुके हैं। साग भाजी ये दे अभी काट पीट के रखे हैं, तभो ले अभी तक धनिया, मेथी, प्याज नहीं आए हैं। प्याज भाजी मतलब हरा सब्जी बर। बड़े बड़े हो गए हैं, वो नहीं पिसा। हाँ, तो ये अदरक है कहाँ, एला खलबट्टा में कुचर के देत हूँ फिर ओकर में। एम पानी अउ नहीं डाल के देखते हैं। एक पानी डालो ना यार। तो हमर संगवारी पीसत हे। संगवारी? मसाला जोड़ी अउ मयारू अउ पतिदेव अउ एला कुचर अउ दे। तो चलो जी, अभी बूता करबो, ओखर बाद फिर हमन करबो बात आप मन से। ये देखो, इतना सारा लहसुन, हाँ, अउ ला फोरन बर काटे ल कह रहिस हे। हाँ, तो ठीक है, कितने कन निकालना है फोरन बर? एतका कन, एतका कन। चलो ठीक है, तो फिर मैं ह ना एक काम करत हूँ, ये लहसुन अउ ये दे अदरक ला ना खलबट्टा में कुचर के देत हूँ। हाँ, चल दे। ठीक है ना? हाय दैया, ऐसन काहे देख रहे हैं? हमको शर्म आती है। पापड़ी खा। अभी ना, कै बज गिस होही? छोटे मोटे भूख ला भगाए बर। हाँ। तो खाना खाए के समय होगा, अभी बने नहीं है ना, सब्जी मन बन गए है, खाना नहीं बने है, तो वही ला खात हन। हल्का फुल्का भूख लगथे तो इसने कुछ खा लेबे तो उतना टाइम तक रह जाबो, है ना? नीतू मन आ गए हैं। आधा घंटा हो गया है, तैयार हो गए हैं हमन इधर। अब हमर कुछ काम नहीं है, बस खाए बस के काम है। बहुत ही बड़ा भीड़ है। कल से करत हन भाई काम, तब जाके आज फ्री होए हन। हाँ, खाना बनाए बस के काम नहीं है, बाकी सब काम रहे से कंप्लीट हो चुके हैं। तो फिर बाद में मिलबो। मेरे को खिला दो। हाँ, सब लोग खवावत हे, चलो लाइन लग जाओ। अब बुआ को, बाबू, मुझे भी, मुझे भी थोड़ा सा खिला दो। मुझे भी। तो अभी देख सकथो, आगे हे मोर घर के मन। देखा, चिंटू के मया ला, अपन दादी ल सबसे ज्यादा मया करथे। बुआ दादी, हाँ, वो बुआ दादी बोलथे, लेकिन ओखर परदादी ए। लेकिन पता नहीं वो अपन मन से कैसे बुआ दादी कहे ल सीख गे हे। जेन मोर बुआ सास हे ना, ओला मैं सिखो रहे हूँ बुआ दादी कहे ला। Bye bye. एक दो, एक, चलो एक। सब लोग चलो। छुपा दे बेटा, छुपा दे। दो ना, घर जाएंगे, देख दो ना। चलो सब लोग जाएंगे। चलो बाय करना है, हम लोग जाएंगे तो जा रहे हैं। हम लोग जा रहे हैं, आप बहुत लड़ाई करते हो, हम लोग जा रहे हैं, सब लोग चलो। मत जाओ बुआ, नहीं करूंगा बोलो। मत जाओ बुआ, नहीं करूंगा बोलो। नहीं करूंगा बोलो, नहीं करूंगा। नहीं, मोर से बड़ी कोई नहीं हो तुम। ले बेटा। बाय। चलो, आओ, बैठो। ये जा, जा। खाओ। टाटा। आप ही बैठोगे क्या? खुश रह भाई, खुश रहे। चलो मेरे साथ। अरे जाओ भाई, टाटा। आइए, चॉकलेट खवा दे रहे हो ना। तो अभी सबके खाना पीना हो चुके हे संगवारी हो, अउ अब होथे जाए के तैयारी। तो चिंटू हर तुमन जावत हा कहिके उंखर बैग ला पकड़ के खींचत रहिस हे, तो ओला आप मन देखे हो कुछ देर पहली के क्लिप म। तो अभी रोवत हे, जात हे सब कहिके। बुआ को बाय करो। ओ दे दादी तो, दादी तो बैग, बुआ। बैग कहाँ से मिल गया उनको? देखो। बैग तो नहीं, छुपा दे रही, बैग लाई है। बुआ दादी, बुआ दादी बैग है। देखो बेटा, बुआ दादी बैग है, चिट्टू को छोड़ के जा रही है। नहीं है बोले बेटा। चिट्टू की बुआ दादी बैग है। नहीं है। मार दे बेटा। अभी एकर ओती ध्यान है, नहीं बोलत हे। मार दी। बैग है बुआ दादी। नहीं, नहीं, नहीं है, नहीं। जाओ, बुआ दादी को। बाय बाबू। बाय करो तो बाय। बाय कर दो। हाँ, गाड़ी में जाओ के वो कहते हैं। बाय बोलो। मेरे को छोड़ के जा रहे हैं, कहते। मेरे को छोड़ के जा रहे हैं, कहते। आपको जाना है तो जगह नहीं है, तो देखो कैसे बैठोगे, जगह नहीं है ना, हमको दू छह गाड़ी से जाना पड़ेगा। आओ ना मेरे साथ, चलो, आओ ना, जाएंगे। हाँ। वहाँ बैठो, बाय कर दो। हाँ, मेरे को जाना है, कहा थे वहाँ, मेरे को जाना है, कहा थे। अन्ना, बाय करो। देखो, बाय बोल रहे सब लोग। ये देख, का बोला चिंटू? हाँ, जाना है का? जाना है। दे दे, दे दे। मेरे को जाना है, कहा थे। ले जा। देखो तो नहीं, देखो, जाना है, जाना है। ले, बाय कर दे, बोला तो बाय कर दे। बाय कर। बाय, टाटा। रोए लगी, मुझे छोड़ के चले गए, कहा थे। रुक ना बेटा, अरे उन लोग चिट्टू के लिए चॉकलेट लेने गए हैं, खूब सारा चॉकलेट बेटा, वो दे। ये लो खवा। ये लो खवा। खवा चिट्टू। चिट्टू खवा। हाँ, अब दुर्गा के साथ खेलना बेटा। चलो लल्ला भैया और परी दीदी, मैं दिखाती हूँ। लल्ला भैया और परी। ले ना, खाऊंगा मैं। ये देखना, अब सियान मन आघू ल खा डरिन। हैं? बता का? सबसे भागीदार ये देखिए, तीन आदमी, एक, दो, तीन। ये हाँ, खाना है भैया, मैं दे ल जाता हूँ। भात रे। आज बर्थडे का? आज लल्ला के बर्थडे। लल्ला के बर्थडे। ये हमारे भैया के साथ। हाँ? ठीक बेटा, चला गया ना? ये दे लल्ला भैया और परी दीदी इधर, इन लोग के साथ खेलना, ठीक है? जाओ बैठो उनके साथ। कैसे परी? लल्ला, कुछ बोल। जय जोहार संगवारी हो, कहिथा ना, लेवा कहा, कहा ना। खाना पीना खात ले 5 बज के 13 मिनट हो चुके हे। कमरा अंदर हन तो क्वालिटी थोड़ा सा ठीक नहीं आथे। और संडे के आज कार्यक्रम रहिस हे संगवारी हो, तो दे हमर संगवारी मन पहुँचे हे। आज संडे तेखर सेती ना, ए दे मात ना बेटा। और चिंटू थोड़ा से उदास हो गए, एकर बुआ दादी चल दिस ता। आए हा बोहाज बोहाल करत हे। पिछले साल हमन हा दिसंबर म मिले रहे हन, ओहू कानन पेंडारी म। पहली बार हमर यहाँ आए हे। अब दिसंबर में फिर एक साल भुलाए के डर तो नहीं है ना? नहीं, नहीं। है ना, भुलाए के डर नहीं है। तो अब मोबाइल के जमाना आगे, तो मोबाइल से बातचीत होत रहिथे, अब मुलाकात भी ये दे होही। अब एती बर अउ दोबारा बहुत जल्दी मिलने वाला है। हाँ। है नहीं? अब हमेशा। हाँ। चिंटू के तो दोस्त मन भी पहुँच गए, लल्ला परी मन। और चिंटू बहुत ज्यादा मीठा खा लिए है, एकर हाथ पीछे तरफ जा रहे। है ना बेटा? ये सोही, सोए नहीं है दोपहर में। तो मैं चिंटू मोबाइल ला धराने वाला हूँ, तो आप मन से फिर बाद में मुलाकात होही। तो सब कोई खा चुके हैं संगवारी हो, देखो, और एती बर फिर रात के खाना चलत हे फैमिली वाले मन के। तो बाबू ह अपन बहू बेटी सब ल अपन संग म बैठार बैठार के खवात हे। तो आज के वीडियो बस इहें तक रहिस हे। अउ हाँ, ये वीडियो ह बने रहिस हे खाना पीना के ऊपर, है ना। आज खाना रखे रहिस हवय, कुछ मन्नत रहिस ओखर वजह से, तो पूरा होके ओखर वजह से आज खाना पीना रहिस हे संगवारी हो। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।